प्रेस जो रुगो पूरा थे पियो अमल जो नालो किथे भी कोने। प्रेस जो रुगो पूरा थे पियो अमल जो नालो किथे भी कोने। अचन वजन पियो रुगो ऊंधायूं अछो उजालो किथे भी कोने। प्रेस जो रुगो पूरा थे पियो अमल जो नालो किथे भी कोने। घणई ॾिठोसीं घणई सठोसीं असां में हाणे सैब किथे आहे। घणई ॾिठोसीं घणई सठोसीं असां में हाणे सैब किथे आहे। असांखे जेको सुरूर बख़्शे उहो प्यालो किथे भी कोने। प्रेस जो रुगो पूरा थे पियो अमल जो नालो किथे भी कोने। अचन वजन पियो रुगो ऊंधायूं अछो उजालो किथे भी कोने। ज़ुल्म सितम जो सुकार आहे सॼो ॾींहुं सच खे कुठो वञे थो। ज़ुल्म सितम जो सुकार आहे सॼो ॾींहुं सच खे कुठो वञे थो। हिते रुगो के ॾारो पियो ॿुधिजे हो जमालो किथे भी कोने। वरी बि सिंध खे विरहाउ अचण जूं ॿुधा पियो ॻाल्हियूं ॿियनि जी वाता। वरी बि सिंध खे विरहाउ अचण जूं ॿुधा पियो ॻाल्हियूं ॿियनि जी वाता। सदिन कना आहिनि सॻोरी सिंध दा सदिन कना आहिनि सॻोरी सिंध दा लठो कशालो किथे भी कोने। प्रेस जो रुगो पूरा थे पियो अमल जो नालो किथे भी कोने। हुजे ईअं हाफ़िज़ सची बि सिंध जो अवां जे साम्हूं कुईं चवे हा। हुजे ईअं हाफ़िज़ सची बि सिंध जो अवां जे साम्हूं कुईं चवे हा। अड़े असांखे जेको करे अधु अधु ठहियो सो भालो किथे भी कोने। प्रेस जो रुगो पूरा थे पियो अमल जो नालो किथे भी कोने। अचन वञन पियो रुगो ऊंधायूं अछो उजालो किथे भी कोने।